की प्रणाली में खड़े रहे। फिर वह एक गदूदा उठ्या बूढ़े बारे, मखा भाई पूज्य हाथ तो म्हारा सरोता ले, एक और नई बता द्यां। भाई जो दीपचंद के बखत में कली ना थी, कली ना थी, काफिये थे तीन। ज्यादातर तन्ने लखमी की जे बहरे तै भी सुनी हो। सुनी है? जैसे नाचे उर्वशी राजा इंद्र की सभा में। हाँ, हाँ, वह है। वह है। हरिचंद्र में भी है क्या? हाँ, सारे, हाँ, सारे में है। सारे किस्सां में है। और जो चंद्रबादी ने म्हारे धोरे फेर आके कही ना, वा लखमी आली बहरे तबेली, वा सबसे भार्या कही उसने, बहुत लंबी। अच्छा। चंद्रबादी। एक टेक तो सुना दे चाचा। टेक सुना दूं। और विधाता की माया, ए रे विधाता की माया, कहीं धूप कहीं छाया, जगत ने दिखाया यो तमाशा सा करके, ए रे जगत ने दिखाया यो तमाशा सा करके। अरे बगलामुखी और कोई दुखी कोई रे सुखी रहा, बगलामुखी कोई दुखी रे कोई सुखी, जैसे अपनी दुख की भावना रे हर तन्या पे कवाने लगे, जैसी हर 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 रचना को कवाने लगे। अरे कोई रहा फूल, कोई रहा फूल, कोई रहा धन में टूल, कोई रहा फूल, कोई रहा धन में टूल, कोई धर धर रहा से भूल लक्ष्मी को धर के, कोई रहा से भूल लक्ष्मी धर धर के, अर कोई रंग छाट रहा, अरे कोई रंग छाट रहा, धानी धन को बांट रहा, कोई रंग छाट रहा, धानी धन को बांट रहा, कोई अपना बखत काट रहा मन चतबुद्धि से लड़ लड़ के, कोई बखत काट रहा मन चतबुद्धि से लड़ लड़ के। अरे कोई चाल्या, कोई आत्मा का फकीर, और कोई भगवान, कोई कंगला अमीर, कोई रटे है फकीर, कोई बण्या संत सच्ची आत्मा, कोई रटे परमात्मा, कोई बण रहा महात्मा रे हरी ने समर के, कोई रट रहा और महंत हरिओम ने समर के। अरे शाम से सवेरा, अरे शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। अरे कोई सुखी, कोई जीव दुखी, कोई कंगला अमीर, कोई साधु, कोई कंगला अमीर, कोई साधु, कोई राजा वजीर, कोई राजा वजीर, कोई बण्या रे परम फकीर कुटी में शहीर, कोई कुटी में शहीर। अरे कोई रटे परमात्मा किसे की सच्ची आत्मा, कोई रटे परमात्मा किसे की सच्ची आत्मा, और कोई रटे न्यू राधे और कोई श्याम। अरे कोई कहे सिया, अरे कोई कहे सिया और कोई कहे राम, रटती है दुनिया यही दोनों नाम। कोई कहे राधा और कोई कहे श्याम, रटती है दुनिया यही दोनों नाम। शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। अरे साहूकारां के बिस्तर सदा रहते हैं भवन में, गरीबां के बिछौने पड़े रहते हैं धरण में। गरीबां के बिछौने सदा पड़े रहते हैं धरण में। कोई रह महलां में, कोई रहता उपवन में, कोई तो महलां में, कोई उपवन में। सबके न्यारे न्यारे पंथ, हर सबके न्यारे न्यारे पंथ, कोई साजै कोई कंत, साचे राह कोई रह गाम। अरे इन हाथों से काम, रटती है दुनिया यही दोनों नाम। कोई कह राधा और कोई कह श्याम, अरे रटती है दुनिया यही दोनों नाम। शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। अरे सोने को रात्रि और जगने को सवेरा। भाई भरत सिंह ने सोने को चाहिए रात और जागने को सवेरा। शाह के लिए चांदना और चोरों ने अंधेरा। अरे शाहों के लिए तो चांदना और चोरों ने अंधेरा। नागों ने बम्बी, कबूतरों ने घेरा। अरे नागों ने चाहिए बम्बी और कबूतरों ने घेरा। अरे ये तेरा कैसे रचा संसार, कहीं जीत कहीं हार, और कहीं जीत कहीं हार, देखे चाहिए कै रे करतार। साधुआं ने डेरा, चाहिए साधुआं ने डेरा और गुरुवारी ने गाम। रटती है दुनिया यही दोनों नाम। कोई शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। कोई कह राधा और कोई कहता श्याम, रटती है दुनिया यही दोनों नाम। अरे लागे रांगे, तन्ने छेड़ दिया, इब के करां भाई? अरे बामण दो दो कट्ठे करके ने तू भाई हमने छेड़ लांगली लावा मारे तू। हैं? अरे जैसे बादशाह की जड़ में, अरे भले आदमी, बादशाह की जड़ में सजता ना भूखा नंगा, बादशाह की जड़ में सजे ना भूखा नंगा, बूढ़े की जड़ में रे निभे ना पतंगा, बूढ़े की जड़ में कभी निभे ना पतंगा। चंद्रलाल आवागमन में, कहे श्री चंद्रलाल आवागमन में, ये रस्ता बेढंगा, घणा रस्ता बेढंगा। रजोगुण में भी है, तमोगुण में भी है, सतोगुण में भी है ये रंगा। जैसे भारत में, जैसे भारत में गंगा, जैसे भारत में गंगा और यमुना का धाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। कोई कहे राधा और कोई कहे श्याम, रटती है दुनिया यही दोनों नाम। शाम से सवेरा और सवेरे से शाम, रटती है दुनिया यही दोनों नाम। ये था चंद्रलाल। क्या बात है भाई। इस मात्र न्यू कहता हो ना, हरिश्चंद्र मात्र उड़े ते चाल रहे थे, उड़े ते। हाँ, उड़े हरिश्चंद्र ले ले, के दिक्कत? हाँ, चल, ठीक है। हाँ, एक हाँ, ले ले, कोई बात नहीं, कहीं से ले ले तो वीडियो जाएंगी। तो वो जब उसने रोला, उसने शोर मचाया, जब रोना शुरू किया, उस रोले ने सुनकर जो माली था ना, हाँ। उसने देखा, भाई, बाग तो सारा उजाड़ दिया, कि कितने गान बना, और वो क्या कहता तू? हाँ। हाँ। और दुखियारी का रोला सुन के चल्या बाग का माली, ठाडू ठाडू रुक्के मारे कौन सरोवर आली, दुखियारी का रोना सुन के चल्या बाग का रे माली, ठाडू ठाडू रुक्के मारे कौन से रोवण आली। कोई बखली कोई डरे ना रोवण आला बार मरे ना। कोई बखली कोई डरे ना रोवण आला बार मरे ना। रोणा सुण के चल्या बाग का माली रे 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 रे। तन रोवण, कौण रोवण आली? हाँ, हाँ। भाई बकली, कहता यारू के कुछ करना, काम चारूं। कई बकली, कहता यारू के कुछ करना, काम विचारूं। तड़कै दरवाजे कै ताला मारूं री, धोरै राखूं ताली। तड़कै दरवाजे पै ताला मारूं, धोरै राखूं ताली। या रोणा सुण के चल्या बाग का माली। ठाडू ठाडू रुक्के मारै, कौण सै रोवण आली रे? पाणी ल्यूं सूं बाड़ा करके, खोह ना डरता माड़ा करके। पाणी ल्यूं सूं बाड़ा करके, दे माड़ा करके। न्हाण आळा नै काला करके। गंदी कर दी नाली। हरी का रोणा सुण के चल्या रे बाग का माली रे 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 रे। ठाडू ठाडू रुक्के मारै, कौण सै रोवण आली रे? छंद पास कर दे, कदे बिन समझे विश्वास कर दे। लक्ष्मी चंद छंद पास कर दे, कदे बिन समझे विश्वास आस कर दे, कदे हरि क्रोध का कोई ना हास कर दे। बड़े की ताली। हरी का रोणा सुण के चल्या बाग का माली रे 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 रे। ठाडू ठाडू रुक्के मारै, कौण सै रोवण आली रे? सारी अनसुनी है, पहली बार सुनी है सारी, चाचा वाली भी, राप वाली। अच्छा। हाँ। इसकी तो झलक भी ना सुनी कदे। अच्छा। अरे। रोला सुनकर रोना और माली आ जाता हुआ। माली तो दूर तक, जितना रुखाळे का स्वभाव होया करे है। हाँ, बिल्कुल, रुक्का ए मारेगा। बहुत रुखाळा पहचान भी लेगा ना, फलाना है। हाँ, बिल्कुल। जब भी दूर तक गाळ देता होगा, बोला, छोरी चोदो, बेटी चोदो, नाश कर दिया अपने। हाँ रे, क्यां तै बड़ो हो? फिर मान के चैन कह दे रहा है, फलाना था, पहचाना कोनी। तू है जा भाई बरतू। हाँ, तो ओहो। अगर दर्द हो जाए, फिर ना ले आओगा, हाँ, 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 हाँ। दूर तक गाळ देता होगा। शिवी, क्या हाल है भाई? और आना जा बेटा। तो जब वो उसने मना छेड़िए। वहां से हुआ और जब देखा के ओ हो हो, यो तो भाई बहुत नुकसान नाश होया पड़ा। हाँ, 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 हाँ। और फिर आने कने जब देखा, वो दुखियारी जो थी, मदनावत रानी करी थी। हाँ। अक बेटा, हे रोहतास, हे रोहतास, का रे बेटा, तू तो भाई एक बोल में बोल पड़ा करता। आज के होया? कई रुक्के मार लिए। बोला, भाई, तू एक कतिए ना बोल्या, इसी के नींद आ गई रे? हाँ, हाँ। तो उसने देख लिया माली ने, अक दुख की सीमा बहुत दूर जा पहुंची, इसने न्यू भी नहीं जाणे, अक यो गुजर लिया। हाँ। वा तो न्यू सोची, सोवै है नींद में, बोलता कोनी। बोलता कोनी। न्यू बोला, इब कोई ना उठे यो। हाँ, भगवान के घर तै लोट टूट गई ना, इब उड़े तो इब कोई ना उठे यो, के कैसो माली फिर समझा उसने। ए, अरे वो सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै टूटी कोना, जिसकी टूट ली। देख, छेड़ तो नहीं दी है शिवी ने। टूटी के मोटी कोना। ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर तै शिवी है, कदे छेड़ गया वो। जिसकी टूट ली दरगाह तै, उस टूटी के मोटी कोना। ए रे तू तो कह सै मन्नै जाया था लाल बड़ी मुश्किल ते पाया था, लाल बड़ी मुश्किल ते पाया था। बसियो इतने दिन खातिर आया था। और या गई इसकी छुट्टी कोन्या। टूटी के बूटी कोन्या। ए, इतने तो रोण पीटण ते सर गया, वो चेतन परलोक डगर गया, वो चेतन परलोक डगर गया। जब बाप ते पहले बेटा मर गया, वो लुट गया तू लुटी कोन्या, टूटी टूटी के बूटी कोन्या। क्या बात बताई, न्यू कह सै को लुट गया। माँ तो फालतू के दर्द किसे ने होया करे। हाँ, हाँ। पर फिर भी न्यू कह सै, बोले, तू कोन्या, वो लुट गया, इसका बाप है। या क्यों कही? या न्यू कही है, न्यू कह सै, अक तेरी क्रिया कराउण आला तो जीवै सै, औरत की क्रिया कर्म तो उसका मर्द करा सकता, उसका पति, हाँ। पर आदमी की तो उसका बेटा करावै। बोला, वो ना रहा, वो लुट गया। हाँ। पंडित जी न्यू कही है। हाँ, हाँ, वो लुट गया, ठीक कही। तेरा तो जीवै सै, तेरा करण आला। हाँ, आड़े बोल्या। तेरा क्रिया कर्म करण आला तो जीवै। जीवै है। गहरी बात कही। गहरी है ये बात, बात तो गहरी है ये। ओ सोवणिया फेर जाग जा, जिसकी धुर ते टूटी कोन्या, जिसकी टूट ली दरगाह ते उस टूटी का बूटी। बूटी कोन्या। ए रे, ये दुख आदम देह न भोगे, बेरा न कित पड़ बैद धनंतर सोगे। बेरा न कित पड़ बैद धनंतर सोगे। सोगे। और जिस ताहीं अमर देवता होगे, वह अमृत कैसी घूंटी कोन्या, जिसकी टूटी दरगाह से, उस टूटी के बूटी कोन्या। ओ सोवणिया आली ते जिसकी छुट्टी कोन्या, जिसकी टूटी गई दरगाह से, उस बूटी के बूटी कोन्या। ए रे बिपता तो पड़ जा कहे जिसे वक्त में, क्योंकि पश्चिम के भोगने थे भोग अगत में। पश्चिम के भोगने थे भोग अगत में। लक्ष्मी चंद रहे अमर जगत में, इसी तरह किस्मत फूटी कोन्या। जिसकी दरगाह से, उस बूटी के बूटी कोन्या। उलझा दिए, दो धारी, दो धारी बात। उलझा दिए। ना उलझा दी, दो धारी बात है। इसी किस्मत फूटी कोन्या। न्यू कहे, न्यू तो लक्ष्मी चंद कहे है, हाँ। अपनों पर कोई भी कहे। हाँ। अक अमर रहेगा, इसी फूसी किस्मत ना है। और न्यू तो उस रोहतास राजा हरिश्चंद्र का है। अक इसी फूटी किस्मत ना है, अमर रहोगे जब तक सृष्टि में दुनिया याद रखेगी, शायद सतवादी न्यू कहे, लक्ष्मी चंद रहे सदा जगत में। और अमर जगत में। इसी तेरी किस्मत फूटी। फूटी, अमर रहण ते पूरे किस्मत फूटेगी। अरे नहीं, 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 एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अरे तेरी इसी कमजोर बात कोन्या। हाँ। अब समझाऊंगा मैं ज्ञान से। अमर रहे, लक्ष्मी चंद रहे अमर जगत में। इसी तेरी किस्मत माड़ी फूटी कोन्या। कोन्या। हाँ, न्यू कहे इसी कम बना है। फूटी किस्मत ना है तेरी, तू अमर रहेगा। हाँ, अमर हो गया, बढ़िया। ऐसी माड़ी किस्मत नहीं है। हाँ। दुनिया याद रखे, तम अमर होगे। हाँ। न्यू कहे। अच्छा, लक्ष्मी चंद रहे अमर जगत में। अमर जगत में। हाँ। कोमा आ गया। हाँ, इसी तेरी किस्मत फूटी फूटी कोन्या। मतलब हरिश्चंद्र ताई कहे। हाँ। उस रोहतास ताई भी अमर रहोगे। अब तेरा बेटा अमर हो जाएगा। हाँ, अब तेरी किस्मत फूटी कोन्या। कोन्या। क्या बात है। ये बड़ा कोमा आ गया। कोमा आ गया। ये न्यू बन गई। अमर बोला, तेरा? हाँ। तेरा तो बेटा जुणसे ताई तन खुआ प्या था ना, लाड करियो तो यो रहा। हाँ। और जो चीज चली गई ना, हाँ। बोला, वा तेरी ना थी, मैं बताऊंगा किसकी थी। हाँ। हाँ। उसका तो खामखा वो करे, हाँ, रुक जा, माइक ला दूं आपका। हाँ। माइक ला दो। जाओ से फिर, न्यू कह सै, आके खामखा बावली हो रही है, तेरी चीज कुछ भी ना थी, जो चली गई, मैं बताऊंगा क्या क्या थी। तो क्या कहता है? अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घेरी के, बेटा किसने ठा लिया, लाश धरी। अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घिरी, के बेटा किसने ठा लिया, लाश धरी। के कह, मेरा बेटा मर गया? मैं बताऊंगा क्या क्या चीज थी उसमें, तेरी कोए सी हो तो बता दिए मन्ने। ये तो पांच महाभूत सैं, इनका आप अपने तत्व में रल गए, तेरा किमे था ए ना। पांच भूत का एक मेला था, बण के सरूप रल गया। आय पृथ्वी जल आकाश और वायु, सूर्य सरूप खेल गया। ए, प्राण सोहम अक्षर में मिल गया, कौन सी चीज तेरी, के बेटा किसने ठा लिया, लाश धरी। आए अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घिरी, बेटा किसने ठा लिया, लाश धरी। बोले, और बता दूं के के थी? तू न्यू कह के मर गया, कोई सी चीज उनमां तै मरी भी ना है, क्या क्या मिश्रण था उनमां तै कोई चीज मरी ना है। हरी रजोगुण मिल गया ब्रह्मा जी में, तामस शंकर में, सतोगुण मिल गया विष्णु पद में, ये तीनों अपने घर में। ए, तू क्यों मरी फिकर में, बता दे कौन सी चीज मरी, के बेटा किसने ठा लिया, लाश धरी। हाँ, अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घिरी, बेटा किसने ठा लिया, लाश धरी। ओ, बोला, आत्मा तो अमर है, जीव आत्मा तो चोला बदल ले है, वो समय के ऊपर वो नहीं रुक सकता, वो तो चला जा। उस आत्मा को ना अग्नि जला सकती, ना शस्त्र काट सकता, ना पानी गीला कर सकता, वो तो अमर है। अरे जीवात्मा वो तन से न्यारा, समय होए पे पाटता, जले ना डूबे, मारा न मरता, शस्त्र से ना कटता। ए, यार डटे तो भी कोना डटता, लगी आवागमन फेरी, के बेटा किसने ठा लिया, लाश धरी। ए, ये अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घिरी, के बेटा किसने ठा लिया, लाश धरी। बोला, यो तो मेला सै संसार है, 52-32 का। जैसे वेद में वर्ण प्रभु 16 और 36 है, स्वर और व्यंजन है, 16 और 36 का जोड़ सै 52 है, और दो दो अक्षरां ने छोड़ दे, अक्षर तरह क्या ना था, वह 32 रह जा है। 32 और 52 का जोड़ हो सै 84। अक 84 लाख जिया जूनी का चक्कर सै यो। कदे कित्ते उस जीव मर, कदे न्यू चक्कर खटके जो माणस देह मिल सै। न्यू बोला, इस संसार मेले के मां कोई आए जा, कोई देख के चला जा, ठोक के आओ, यो न्यू बेरा ना कितने सालों से। हाँ। वो न्यू समझाओ ना, के चीज है, या चीज है। क्या बात है, क्या बात है। एरी 52-32 का मेला, खोवे ते खोवा खासता। हर जगह यो मेला बिछड़ चले ओ, दो धेले ने सस्ता। लख्मीचंद किस भूल में बसता, हो ले न झगड़े तै बरी। कह बेटा किसने ठा लिया लागा से जरी। ए, अहंकार तामस की काया, तृष्णा के बीच घिरी। कह बेटा किसने री ठा लिया लागा से जरी। वाह जी वाह, वाह। एक बात है। हाँ। हरिश्चंद्र की आड़ लेके ब्रह्म ज्ञान कह गया। हाँ, कह गया भाई, हाँ, कह गया भाई। समझण की फर्क से, नौटंकी में ब्रह्म ज्ञान है। उसमें भी। हाँ। समझता कौन है? हाँ। बहुत से कौन समझता? उसने उड़े कहण लाग रहा मैं, वो अच्छा तो वो भी अध्यात्म का, पर उसने न्यू कह दे से जब यो उड़े जब तब बताई थी कि बिला मुश्किल हो रही धोरी ने, यो जीवत से धोरी। हाँ, वो सारे। अरे भाई, उन बालकां ने बेरा नहीं था, भाजे गए वे। अरे के आ गयो, के आ गयो भाई, के आ गयो यो? हाँ। अर वा बोली, भाई, कोई ना बेरो, ये तो पैड़ा है का ना बेरो क्या की है। अरे बोला, बूझ बुझाकड़ से बूझ लो भाई। हाँ। ये बूझ बुझाकड़ कौन भाई, परोर चालो, हाँ। म्हारे धोरे तो भरत सिंह से भाई। वो बताओगा भाई। हाँ, हाँ। तो भरत सिंह धोरे गए भाई, वो मुखिया। हाँ। आपां सरपंच, सरपंच बोलां ही, जब तो बूझ बुझाकड़ मुखिया कहा करते। हाँ। यो आदमी मुखिया है भाई, यो आदमी बूझ बुझाकड़ है, बागड़ में तो ये भी बूझ बुझाकड़ कह दे हैं। अच्छा। हाँ, वो बूझ बुझाकड़ ने बूझ लो भाई। न्यू बोला, रै भाई, देख लिया यू पैड़ तो मन्ने। बोला, के? हाँ। अरे जाणनी हो तो जाण गे, के जाणू अणजाण। हाँ। पायां चाकी बांध के भाई हांड गए मिरगां ने। अरे फूफा, चाकी मिरगां बांध देंगे, वो भाजेंगे क्यूकर? वो बूझ, अर माने सारे। अर सारे माने। न्यू बोलो, हो, बूझ बुझाकड़ ने रोगो काट दिया भाई, छोड़्या ही ना। सही मारी फिट। अच्छी बेबे, सही फिट भी मार दी, वाह रे बागड़ बोले। था वो हाथी। हाँ, था वो हाथी। गाना सुना चाचा, बारी आपकी आ रही। अच्छी बात। ए रे जिब लाश पकड़ के, ए रे रोवण लाग्यो कौली बुरी किस कर रे मेरे माजाए भाई नर बैरी, कड़े रह गया डस के। ए रे लाश पकड़ जब रोवण लाग्या न्यू कौली बुरी किस के, मेरे माजाए भाई नर बैरी, कड़े रह गया डस के। इसे सोले भाग मेरे भी कोन्या या नाड़ी चालती पा जा। और यो ना जिया तै आज मैं भी मरूंगा, वो नाग मन्ने भी खा जा। ना तो वो ए जीव इब इस गात में आ जा, वो ए जीव इस गात में आ जाए, हम बतलावां थे हंस कर, मेरे माजाए भाई नर बैरी, कड़े रह गया डस के। जब लाश पकड़ के ए रे रोवण लाग्या कौली बुरी थी किस को, मेरे माजाए भाई नर बैरी, कड़े रह गया डस के। रुई अलग नीचे न्यू चरखी कर दे लोड के। आमर तुम न्यारे न्यारे पाट गे, सोया चादरा ओढ़ के। ए रे मेरी अणमोली, ए रे स्त्री अणमोली, काया न छोड़ के यू जीव रे गया से नस कर, मेरे माजाए भाई नर बैरी, कड़े रह गया डस के। अरे भाइयो, लाश पकड़ जब रोवण लाग्या, कौड़ी भरी कस कै मेरे माजा ए भाई नरबरी कड़ै रह गया डस कै। दिन छिप गया इब रात आवती, धड़क रही रे छाती। तेरी लाश पाड़ के गिद्दड़ खांगे, आज कोई ना मेरे साथी। भाई सांपड़्या तेल खत्म हुई बाती, अरे सांपड़ गया तेल खत्म हुई बाती, दीवा सा बुझ गया यू चस कर रे मेरे माजा ए भाई नरबरी कड़ै रह गया डस के। ओ आ रे, हे रे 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 रे, हाँ, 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 हाँ रे। इस दुनिया में प्रभु तेरी खेती, दिल चावे जब काट ले। अरे श्याम लाल के चाहिए इब मन इस बखत, इसा रे गारड़ू इस झट रे जहर ने चाट ले। इस दुनिया में प्रभु तेरी खेती, जी चावे जब काट ले। रे भाई कुणसा मर्द डाट लेगा छाती, इस जंगल में फंस कर मेरे माजा ए भाई नरबरी कड़ै रह गया डस के। भाई, एक उसका चेला था धनपत का। अच्छा। और वो था भाई धरौदी गाम का। अच्छा, अच्छा। श्याम, पाका श्याम। हाँ, पाका श्याम लांबा हा। हाँ, लांबा हा। हाँ। पाका श्याम डूम का छोरा, काचा श्याम कुम्हारां के। देखा हमने। देखा है? शीलो के और करे होशियारी, लावे खटक गवारां के। चाचा। हाँ। यो भजन सुनाइए एक बार कथा नागणसर का के। और फिर है ना यो, है ना यो अपना, चाहे बात बात में सुना दिए, यो सांगिया वाला। अच्छा। इसका मैं फिट कराए। अब वहाँ फिट कर दिए, गाए के सुना दे हमको, मेरे आ रहे हैं, मेरे आ रहे। और चलने दे भाई। हाँ दादा, हाँ दादा, यो ले ले तबला। लो। कथा में सरकाई। हाँ, तो वो उसने मारी, उसने न्यू कहा है। हाँ। आगे इसकी माटी ने ठिकाने ला दे, क्यों इसकी वो करी है? क्यों रोके बैठी बड़े? हाँ। हाँ। तो कोई साधन था ना उड़े, उड़े तो केले का पत्ता तोड़ कर उसमें लपेट ले। हाँ, हाँ। एक आधी बात बता, मैं भी ले ले। केला तोड़ कर थी तुरंत बना ली। हाँ। रानी ठा बेटे की लाश रोती चाली। चाली। अरे केला ना तोड़ कर, अरे थी तुरंत बनाई रानी ठा बेटे की लाश रोवती चाली। रात हंसी लाल तेरा सारा लाडे बिखर गया तेरे मरण का रंज मेरे रे गात ने सर गया। रोया बिना जाता भीतर भर गया। मेरा के जीना, मने जन्म उठनी दे गया। रोता से चांद की शान काले जी लाली राजे की लाश रोवती चाली। के कांसे में तोड़ा था तेरे नाज का, मैं क्यूकर भूलूंगी बेटा दर्द आज का। मेरा तितर भभक लिया धर काल नै रूप बाज का। कदे तरुक्का था दुनिया में म्हारे राज का। मेरी गई बेल सूख कती जड़ तै खोद चकड़ा ली। हाँ। राणी ठा बेटे की लाश रोवती चाली। हाँ, बात बात में ले ले। मैं काशी में बेवारस एक जांच ली। रो पड़ी राणी जब आगी बात याद पाछली। फिर ले ले। काशी में बेवारस एक जांच ली, मुझे दुखिया की किसने तकदीर बांच ली। अब वो बताती हुई कहते हैं वहाँ उस पर मर्द घाट के ऊपर आ जा उड़े ठाकन। हाँ, हाँ, रानी, हाँ। लाश लेती हो, करती हो। हाँ। रानी लाश टेक रानी मर्द घाट पर आली। आली। रानी ठा बेटे की लाश। लाश रोवती चाली। वहाँ मर्द घाट पर आके ने इधर उधर से लकड़ी को से। चौथी ले दादा। अच्छा, चौथी। म्हारा राज छूट गया दुनिया में। म्हारा राज छुट्टा दुनिया में धूम माच ली, मैं काशी में बेवारस एक जांच ली। मुझ दुखिया की किसने तकदीर बांच ली, रो पड़ी रानी जब आगी याद पाछली। धर लाश। मेरा बेटा रे, मैं तेरे फिकर ने खा ली। हाँ, रोहतास चांद मैं तेरे फिकर ने खा ली, रानी ठा बेटे की लाश। लखमी चंद इब तक ते थे पड़े भरोसे, म्हारे आनंद के दिन परमेश्वर ने खोसे। तन्नै मात पिता के पकड़ कालजे मोसे, मैं कित तै ल्याऊं फूकण लाकड़ी गोसे। गोसे। धर लाश टेक रानी मर्द घाट पर आली। आली। रानी ठा बेटे की लाश रोमती चाली। चाली। ये है ना बात। लखमी चंद आए बिना मेरा बेटा नहीं बात। तो उड़ै इधर उधर से ईंधन लकड़ी चुन के इकट्ठे करके ने और चिता बना ली। देखो, इसमें बात समझी जा है। हाँ। अक जब तक अग्नि प्रज्वलित नहीं करी जाती, इतने चिता कही जाएगी। और जब अग्नि प्रवेश कर जाएगी, फिर छला हो जाएगा। अच्छा। हाँ, ये। चिता और छला। छला, नहीं, नहीं। पहले तो चिता तो चिणी जाएगी। हाँ। और बलेगा जब छला बलेगा। हाँ, जब छला बला है। छला बला। कह रखी वो उड़ै वो बना कर बेटे की आग थी, फिर रोण लागी। फिर क्या कहती है? ओ, के मेरा बेटा मरण जोग था, यो मर चौथाई आदि रे, ए रोहतासी। ओ दुखियारी के लाल मरे की, किसकै गामी शादी रे। रोहतास, बात में ले लें भाई साहब। अच्छा। हाँ, बात में ले ले। कुछ दिन भी ना होए, मन्नै घर ब्राह्मण कै ठहरी ने। बेटा खा लिया मेरा नाग ने, जुल्म करे बैरी ने। लड़ते फटका खाया, कोई ना डस्या इसे जहरी ने। मैं दुखिया के खेण लागती इसी चोट गहरी ने। ओहो। मैं सारी काशी सुख तै बसती, मैं टुक टेर सता दी। ओहो। दुखियारी के लाल मरे की, किसकै गामी शादी। नेम धर्म पुन दान करण तै कदे ना हाथ सकोड़्या। गौ ब्राह्मण साधु सेवा तै नहीं कदे मुख मोड़्या। ईंधन और लाकड़ी गोसे तिनका तिनका जोड़्या। अरे इसे बखत में मेरा पूत तन्नै कफन का भी तोड़ा। तू तो स्वर्ग सिधार चल्या, तन्नै छोड़ बिलखती माँ दी। दुखियारी के लाल मरे की, किसकै गामी शादी। इस सोधी में बुरी इस सोधी में, इब तक कोई भाई बुरा नहीं, बेरा ना कद की करणी आगै आगी। इस सोधी में बुरी नहीं करी, जाण कौन सी करणी देगी। देगी। कौन खेंच के काढण लाग्या, जान फंद में फैगी। रोती जा संगवाती जा, मेरी बुर्ज किले की ढहगी। हम घर तै आए थे तीन प्राणी, मैं एक ऊतीन रहगी। रहगी। आ जा अवधपुरी तै तन्नै सूरज बंस की रे बिल्कुल कोढी ठा दी। दुखियारी के लाल मरे की, किसकै गामी। अच्छा, अच्छा, यो वो है, सूर्यवंश चलता हुआ है। हाँ, सूर्यवंश सही हो। राम हर का। हाँ, राम हर का। राम हर का। वो है, वो वंश सही हो। फिर देखी वो कैसे थे, यो सो छला चिता बताऊं था। अच्छा। अक छला बलै था। हाँ। आग लियाई, वो छला था। छला बलै था, आग लियाई, 10-15 डिंग धर के। शमशाना में चिता बना दी, ईंधन इकट्ठा, या चिता सै। जब ताईं आग ना दे ली। छड़ा बड़ा था, आग लिया, ये 10-15 डंग भर के शमशाना में चिता बना दी, ईंधन इकट्ठा करके ऊपर नीचे। ये गाणी है, मैंने और भी सुनी है। हाँ, बोल। आप भी उड़े गाओ, आगे पीछे लागी है मन्ने ये लाइन। पहले तो चिता बनेगी। हाँ। छड़े धोरे पाछे जा। ना, छड़ा दूसरा है, दूसरा बड़ा था। दूसरा बड़ा था, तो उड़े तो फिर जागी, पहले चिता बना के जागी। हाँ, चिता बना के जागी। पहले चिता बनाओ। हाँ, हाँ। हाँ। चिता तो बना ली। शमशाना में चिता बना दी, हाँ। ईंधन इकट्ठा करके। ईंधन इकट्ठा करके। छड़ा बड़ा था। छड़ा बड़ा था, आग लियाई 10-15 डंग भर के। हाँ। ऊपर नीचे लकड़ी गोसे लाश बिचाले धर के, लखमी चंद्राणी न्यू बोली, यो दर्द मिटेगा मर के। फिर करके सबर बैठ गई, जड़ में आग चिता में ला दी, दुखियारी के लाल मरेगी, किसके गम की। अब इधर से तो इसने वो अग्नि प्रज्वलित कर दी उसमें। और इधर राजा हरिश्चंद्र वो सारे शमशाना में शिव जी का वो होए सै, हाँ। मंदिर, वो भजन पाठ करण। हाँ। जब ताईं नहीं बना रहे, इस बेचारी ने जाण नहीं थी, अचानक इसके लिए या होड़ी होगी। हाँ। और ना इसने वो मसूल दिया, ना बेरा था इसने रूल का। हाँ। और वो भजन में बैठा था। जब उड़े तो वो भजन में तन्ने नंगा दिखा करे, तो धुम्मा टकूण आ गया बैठ। हाँ। इसा बेईमान कर, वो भी ना दिया टैक्स भी। हाँ। पहले चोट नदी में नहा लिया, छड़का करके फूस बिछा लिया, हरिचंद ने आसन ला लिया हर के ध्यान में। हाँ। क्रिया यो कपाली खेंचे, ना कोई माणस आगे पीछे, नीचे बिछी रहे थी मृगछाला। हाथ में रुद्राक्ष की माला, कदे कांधे ऊपर रहता दोशाला, घरू मकान में। मार के ध्यान में। किसने मंदिर समझ लिए शमशान, भजन करण की जड़े ठाण। कौन डाण जी ने राड़ जगाई, धूमा सा कुछ दिया दिखाई। छले की जड़ में खड़ी लुगाई दूर मैदान में। हाँ। दूर मैदान में। दूर मैदान में। फर्क आ गया किस, ले ली तेग चले हाथा में, फर्क आ गया किसके गाता में, इन बातां में कटा ना करदा। किस बेहूदे ने हार दी सरदा, बेमसूल फूक दिया मुर्दा। फर्क है मान में। इन बातां में कटा ना करदा। हाँ। इन बातां में जो कर्ज है, हाँ। जो कर्ज लगा रखा है, हाँ। इन बातां में कर्ज हटे कोन्या, कटे कोन्या। हाँ। इन बातां से कटे ना करदा। अच्छा, कर के ऊपर बोल्या यो। हाँ, कर के ऊपर। करदा। हाँ, करदा। किस बेहूदे ने हार दी सरदा, बेमसूल फूक दिया मुर्दा। फर्क है मान में। गुरु मान सिंह। गुरु मान सिंह का ढंग निराला, लखमी चंद जमूरा पाला, लेके चाल्या तेग दुधारी, नहीं पिछाणी प्राण की प्यारी। जा छतरी ने ठोकर मारी सुत की शान में। भाई हर के ध्यान में। आन के नरवोस करते हैं, सब कुछ इन्होंने कर दिया है। छड़ा बुझा दिया। हाँ, छड़ा बुझा दिया, एकदम बगा दी सारी आग। के बात से तो ना, बेशर्मी तार दी मेरा, ना तन 100 रुपया दिया, ना कपड़ा। फूकण लाग गया रे। हाँ, आ गई। बोले, की बात से महाराज, किम दिखे भी ना? के आंख्यां पर धरी ठेकरी, जो इब तक नहीं पिछाणी, ये तेरा रोहतास का शर्मा मदनावत राणी। हाँ। बोला, तू मैं ना जानता, कोई ना मैं नहीं जानता, कौन के है, मैं कोई ना पहचानता। मन्ने मैं पहचानू सूं 100 रुपये ने। और कफन ना होता हो तो बोले, लिया ना तना सी। हाँ, बस। हाँ। फिर रोण लागी। न्यू बोला, वो काम करना पड़ेगा। ए रे रोवण की तो तेरा भूल से, यो ते मुरघट का सूल से। बेहूदी मूदी सूधी रे लाश कर री से। बेहूदी मूदी सूधी रे लाश करके। मरना होता मारी पर 125 रुपया घर उरे। टूटे फूटे झूठे रे सांस भर री से। बेहूदी मूदी सूधी रे लाश करके। क्यों ठा ल्याई मुर्दा ने? ले जाए इस मारने। किसी बेसरदा करदा मुर्दा रे पास धरी के। गई मूदी सूधी सूधी रे लाश धर के। 125 रुपये ने नाटगी। ओह। मुझ नौकर का गल काटेगी। या इसकी किसकी इसकी रे सांस फिर री से, बेहूदी मूदी सूदी रे। सांस दौर के। लखमी चंद रंग चेत का। ओहो। मैं सूं रुखाळा इस खेत का। हाँ। धरती दास गहरी से, बेहूदी सूदी सूदी रे लाश दौर गए। लखमी चंद रंग चेत का। यो के? हाँ, चेतना करण का रंग देख तू न्यारा है। हाँ। चेतना का रंग है न्यारा। अच्छा, दिमाग खुल रहा हो, वो हाँ, न्यारा है। हाँ। सुन ले। थांबिए, थांबिए रे थांबिए तू काले जरा चीर संभाल, मरघट की रे रखवाल। थांबिए रे थांबिए, थांबिए रे थांबिए यू काले जरा चीर संभाल, मरघट की रे रखवाल। मन की सोची तेरी भंगी होगी, आज भोजन तक की भी हमने तंगी होगी। बिन बस्तर राणी नंगी होगी, हर बिन बस्तर के राणी नंगी होगी। या चालै सै ठंडी ठंडी बाळ, थांबिए रे थांबिए, थांबिए रे थांबिए यू काले जरा चीर संभाल, मरघट की रे रखवाल। किस मौके का चाचा, यो जो बता। आड़े का है। आड़े मौका जड़े भाई लाग रहा है, आड़े का है। और हिमालय पर्वत आज टूट लिया रे, म्हारा जग से नाता आज टूट लिया रे। ओन वस्त्र धरती पर ते उठ लिया रे, इब म्हारे कर्म की मुश्किल बंधनी या पाळ। थांबिए रे थांबिए जरा काले यू चीर संभाल, मरघट की रे रखवाल। और मन एक मेरा घणा काले होवे से, और दुखिया नीर किया जाल बहे से रे। आज दुखिया घणा तन आण के कवे से, मेरा मुंह फिर गया रे इस ढाल। थांबिए रे थांबिए काले जरा चीर संभाल, मरघट की रे रखवाल। श्री लखमी चंद एक एक जगह कई कई छंद धरे से, मुनस्करणी का छोरो डंड भरे से, डंड भरे से। कि व्रत संग के आज या नहीं रे धरे से, ये रे व्रत संग के आज नहीं रे धरे से यो हो लिया काज कमाल। थांबिए रे थांबिए काले जरा चीर संभाल, मुरगट की रखवा। राजा हरिश्चंद्र न्यू कहण लाग गया कि तू ब्राह्मण के घरां रह सै अर मैं भंगी के। तेरे ते दिमाग में नहीं हो रही सै कि मेरा तो बसेबा बहुत बड़ी जगह है, यो के फंसा है, तन्नै तो घास फूस ला लिया, मन्नै तू क्यों समझती है कोन्या? तन्नै तो सोची यो के घणा हो सै, तन्नै तो अपना घाट बना लिया। अरे घाट के मालिक खुद बन बैठी, अपना जबर वसीला करके बेईमान बढ़ाउन लागी, मीठा बोल रसीला करके। हाँ। किसने मारी तरले माठ पे, रहना चाहिए धर्म बाट पे। अरे लाश ने लेकर आई सै घाट पे, गोरे गात ने लीला करके, बेईमान बढ़ाउन लागी, मीठा बोल रसीला। रसीला करके। कित बसीर ने डंक चबो दिया, मेरा रेती में लाल खो दिया, मैं होने ने सब डाला खो दिया, इज्जतदार नोकीला करके, बेईमान बढ़ाउन लागी, मीठा बोल रसीला करके। कित घूंघट में दबकण लागी, चोट कालजे में खुबकण लागी, थोड़े शमशाना में सुबकण लागी रे, तरले होठ ने ढीला करके, बेईमान बढ़ाउन लागी, मीठा बोल रसीला। रसीला करके। सीख गुरु मान सिंह की बाणी, होना बल विद्या में हाणी, परे न मर जा बैठा खाणी, बैठिए उठ मटीला करके। बेबे रे बेटी, जो तेरा भरोसा था कर दिया ना से। हाँ। हैं, यो तन्नै यो करया। बोला, जब उधर न्यू कहते हैं, लड़कियां पाल पोस गुरु फलाना नाश कर दिया तुमने। तो दर्द तो उसने भी इतना यार, धन्यवाद बहुत। हाँ, दर्द था। हुलाणा दे रही है। तो 100 रुपये बिना कति ना देण दूं दाग। तो जब न्यू बोली, जब 100 रुपये में तो सै तो कोन्या। ना है तो वो, मतलब, मन्नै इस बात का ना बेरा ना सै। और रानी ने अपना चीर तार के दे दिया, न्यू बोली, ले तन्नै यो तो लेना होता है। न्यू बोले, ये मेरे बस की बात नहीं है। मैं तो नौकर हूँ, अपने मालिक से जाकर, अपने मालिक से जाकर अर्ज कर सकूँ हूँ, वो बताओगा जो कुछ है। हाँ। मैं तो जाकर कह दूंगा, उसने चीर दे दिया। हाँ। दर्द तो इतना राजा ना सोया अपने आज तो उसके घाट हाड़े छिया, तू न्यू पूछे था, कड़े की, हाड़े की है या? हाँ। थाम ये रे, थाम ये ले, काले चीर संभाले। अच्छा, अच्छा, तो जब वो चीर तार दिया, जब वो राजा हरिचंद चाल है, जब क्या करता? अरे बेटे ए, किला टूट गया, टूटी पड़ी किवाड़ी रह गई रे, चीर न लेके चल दिया राजा रानी नगन गाड़ी रहेगी। बेटे यारा किला टूट गया, टूटी पड़ी किवाड़ी रहेगी, न लेके राजा रानी नगन उघाड़ी रहेगी। ए रे रानी धोरे तो चलती बरिया, ढै पड़्या होंदा संभलती बरिया। ढै पड़्या होंदा रे संभलती बरिया। बेशक लकड़ी हो जलती बरिया, पेट में गड्डी कुआड़ी रहेगी। के चल गया राजा, रानी नगन उघाड़ी रहेगी। रानी भी चुप होगी, ना बोली, मर्ज के दवा लगे ना गोली, मेरे लेखे जग परला होगी, सांप की बात बिगाड़ी रहेगी। हाँ। चीर ने लेकर चल दिया राजा, रानी नगन उघाड़ी। हाँ। रोण लाग्या फूट फूट के, फिकर ने खा लिया गात चूट के। आण लाग्या सांस टूट के, बस ठीक चालती नाड़ी रहेगी, वो नाड़ी नाड़ी चली थी और नहीं थी। चीर ने लेकर चल दिया राजा, रानी नगन उघाड़ी रहेगी। हाँ। लक्ष्मी चंद का बुरा मान में, फर्क पड़ रहा सै मेरी शान में। हाँ। झाल डाट ली ज्ञान ध्यान में, बंद की बंद जबाड़ी रहेगी। चीर ने लेकर चल दिया राजा, रानी नगन उघाड़ी। बस वो जाकर उसने वो चीर उस ताई दे दिया जी। आज घाट के ऊपर एक ऐसी बेवारस कंगाल औरत आई हो जिसके पास 100 रुपया नहीं मिला, उसने अपना यो चीर तार के दे दिया। और तो देखा चीर वही चीर था जब कदे पटरानी होया करती, जिसमें सोने चांदी के तार जड़े हुए। अक चीर हजारी जिसने बोल्या करते। अक टूट के चिथड़ा चिथड़ा हो जाए, जब भी सुनार गाल का हो, उतनी ही कीमत। फिर भी बोला, "अरे, क्या बात कर रहा तू? काले झूठ बोलेगा तू, हरिया। कम से कम भले आदमी ने तो बता दे, यो चीर तक के साधारण आदमी ने उठना ता मिला है।" हाँ। जिसके पास यो चीर हो सके है, हाँ। उधर 100 रुपये कोन्या रहे। हाँ। 100 रुपये कोन्या उधर है। हाँ। ये बात मेरे नहीं जचती। हाँ। जब घणी होकर लागे ना, जब एकदम फिर रोण लाग गया, उसके आंख्या में आंसू आ गए। ने बोला, "ठीक सै, तू लाए रहा, तन्ने के बेरा किसा के है। इब तेरा तो मरघट का पूरा होना, लिए तो मरघट का मसूल कालिए के तेरा टोटा भर गया। हाँ। छतरी छत ऊपर जूझे सै, घटिया तोर नू कम सूझे सै, जै साची बूझे सै, तेरा काले मेरा रोहतास गुजर गया। हाँ। लिए तै मरघट का मासूल कालिए के तरफ। तो तुमने बोले, हाँ, तो वो बात तो रक्कस आई। अर बोला, खुद का लड़का, अर न्यू फिर भी ना मान्या तू। ले भई, चाले कर दिए तू, तो इस नौकर में तो के बिचा है? नौकर आला फर्ज आज तन्ने निभा फिर दिया रे, मेरे हो गए दाम वसूल, जा रही है उल्टा। चाचा, याद है दादा? भाई, या घणे दिन हो गए भी। कोई बात ना, टेक टेक बता दे। बहुत घणे भजन बस न्यू तो भी पाछे न बहुत छोड़ दिए। हाँ। न्यू कोना रहती। हाँ। के ओड़ है? के ओड़ है? भाई, तेरी जब उड़ा वो राजा जब जबरदस्ती करे, जब भी हाथ जोड़ लिए। न्यू बोली, क्यों वो करे सै? मैं वाए सूं, तेरी गेल बिकी थी। हाँ। अर उड़े तो सब क्या मैं तेरी गेल रही सूं, इब तू 100 रुपये की उसकी बहस लाण लाग्या मेरी गेल। हाँ। सै व्याकुल मेरा गात पति जी, ये जोड़े दो हाथ पति जी, तेरी बन रही है बात पति जी। ओहो। मेरी समा बिगड़ गई हो। मरूं सूं अखियां मीच, बुरी हो सै आपस की खींच, केल की बीच करम बैठेगा, तेरा दया नहीं दिल के बैठेगा, इस रोहतास तेरे बैठेगा, आज नागिन लड़की हो। हाँ। सै व्याकुल मेरा गात पति जी, जोड़ रही दो हाथ पति जी, तेरी बन रही सै बात पति जी, मेरी समा बिगड़ गई हो। बोलण। मैं कद की रोऊं आंख्यां में। हाँ, वो तो हाली, मैं कद की रोऊं आंख्यां मीच। हाँ। माच गया दिल ढंढोली। किसा दिल में माच रहा बे धंस की, आज होया बंद चालना बंस हंस हंसणी। कागां कामां खोटी लिख दी भागां कामां, इनका सीखे बागां का माच पुटकी पड़ गई हो। हाँ। बांध कर राम नाम का प्रण, पूज कर सत्संगियां का चरण, मन वरुण देव की सेवा करी थी, बेटे कारण व्यर्थ भरी थी, तेरी खेती में जो खोह धरी थी, आज कत्ती उजड़ गई। हाँ। मान शंकर भजन हमेशा, लक्ष्मी चंद मन जा परदेसां, बेसां तक या जान तक की थी, देखी समझ इस बात ने। हाँ। जो वहाँ तीनों प्राणी बिकने आए, तो पहले ये एक वेश्या ने एक रंडी ने खरीद लिया था इस रोहतास को और रानी मदनावत को। अच्छा। हाँ, न्यू सुथरी करके अपने कमाई करिए, नचाइए गवाइए खूब कर। ओहो। जो वहाँ का ले तो सीन नहीं बताया आज तक किसी ने। ना, या नहीं बताया, गुरु जी बता रहे थे। हाँ। हर लेख में भी है। हाँ। तो जब वो वेश्या तकिया जान तकी थी, हाँ, न्यू कहा, मैं बेसां भी तक ली थी। मर्दां के मैं गई लिखी। हाँ, मैं बताऊंगा, समझाऊंगा। न्यू बोली, वो उस वेश्या ने खरीद लिए। हाँ। और तो उसके हाव भाव देख लिए उसने मदनावत ने। हाँ। और न्यू कहण लगी, "हे भगवान, या तो चंडाली लुगाई है, इसका घरां पां पड़ने में, पां टेकने में मेरा धर्म नष्ट हो जाएगा।" हाँ। तो भगवान सूर्य का हाथ जोड़े हैं रानी मदनावत ने। आगे, "सूरज नारायण दया करो, मैं पतिव्रता औरत सूं, मेरी सहायता करो।" तो सूर्य की किरणां में तो चार बांदर कूदे एकदम। अच्छा। बांदर कूद कर उस वो जो रंडी दूती थी ना, हाँ। उसके सारे लट्टू लत्ते पाड़ गिरे, मार पड़ के बावली बना दी। उन सोची, या तो तू तो सोचा अपनी नौकरनी करके ले चल, हाँ। और या तो कोई जादूगरनी, या तो तेरी रेल बनाओगी उड़े। हाँ। और इब तो तुरंत के लिए अपने पीसे मांग के ले ना, गेर बाड़ में उल्टी भाजी, अब ले मन कहीं में भी नहीं चाहिए, मेरे बोले आओ, मेरे 40 बार ले और उड़े रोला मचा कर, इन्हें छोड़ कर डाका गई, अक तेरे पीसे मिल गई। ओहो। भगवान ने सहायता करी, तै न्यू कैसा तू भूल गया उस बात ने। हाँ। मैं तो रंडियां में भी तक ली थी। गुरु मान शंकर भजन हमेशा, लक्ष्मी चंद मन जा परदेसां, बेसां तक या जान तकी थी, बरदियां का मां गई लिखी थी, मैं वाई सूं तेरी गेल बिकी थी। बरदियां के मां? हाँ, बरदे जो बिकाऊ बरदे नहीं आ रहे थे। सौ सौ दे लिए बोल मना रे, बरदे जे जो हाँ, बोला। कर्जा देना है। हाँ। हाँ। बरदे कहूँ जो बिकाऊ, आदमी बिकाऊ आ रहे थे। अच्छा, अच्छा। ना उनने, हाँ। तू भूले है। बरदियां का मां गई लिखी थी, मैं वाई सूं तेरी गेल बिकी थी। आज तेरी गर्ज लिकड़ गई। बोली लावा, जब बोली लाग रहा हूँ, बरदे। हाँ, बरदे। हाँ। अरे, मैंने भजन करा रखा है। बोला, ये तेरा क्या मनाई जा, तो तने नहीं लगा है। ये तूने नहीं देखता, या कितनी दुखी है, तूने अपने वाई सूं जो तेरी गेल गेल बिकी थी, ये तेरी गर्ज लिकड़ गई। इब तेरी गरज लिकड़ गई। हाँ। काला पाटिया, देख के चीज लिकड़ का ही है, हाँ। नई बात है। हमारी चल सुनते रहे, सुनते रहे, सुनते रहे। एक दिन यो भाई जगदीश सुना कर, उसमें गुरु जी सुना करते। हाँ। अक वो जिस तरह इसने न्यू कह दी थी ना, वह उस रानी मदनावत के एक भांडली जमादारनी रहा थी। हाँ, वाह, चचन सुना। हाँ, चूड़ी तो वो उसने एक दिन छुट्टी कर ली, उन्होंने बोली, "जी, मेरे घर विष्णु भगवान के सिंहासन हो गए, तुम कहो तो मन छुट्टी दे दो, अपनी सफाई करूँगी।" हाँ। बोला, "बेबे, कर लिए।" फिर शाम ने उसने न्यू कह दी राजा हरिश्चंद्र ताई, बोला, "अपना वह नहीं आकर जमादारनी भांडली," बोला, "उसका घर आज विष्णु भगवान के सिंहासन होंगे, तो कहता दर्शन कराऊँ।" बोला, "बेटी चैत।" मेरा नीच के घरां, मेरा माता के तो घरां करा दूंगा। हाँ, ज्यादा नीच के घरां दर्शन दिए। जब बकवा दिया उसके, नीच का भगवान के नाम तै करते हैं। अर फिर इस बात पड़ गया होता है, पाछे न उनके घाट थे, वाल्मीकियां के उनके सारे मर्द घाट, और आगे न सवर्ण जाति के वह थे, और वो बोला पाछे देखने, बोला ना पाछे ना देखूं। अख्तरी बांध के सब किम तक खो दिया। अरे फिर उन्हें एक राम न बोला, इब तो शाम आ जा, फिर नहाना पड़ा उन्हें। इस बात पड़ा रहा। कथा ने सरका था ना। भाई सुरेश, बेशक अपनी कथा ने रोक ले। भाई देखो, छील कर अंधेरा भी हो लिया और घणी बार शुरू है यार। भाई वो चीर ल्या कर न रो कर दिया। वो तो उसने, अक जी यो मेरे मालिक ने तेरा आ कर लिया 100 रुपया। हाँ। और अपने सिर नु बोली, इब तने मेरे सर पर तै तुरवा लिया, इब तो यो रोहतास पर कफन कर लगा, हाँ। कोई ना उठूं। हाँ। और वो अपने पे इधर दाग रहे। हाँ। और फिर उन्होंने सोचे कि तेरी मालिक ने भी हुक्म दे दिया, देख, म्हारी जिम्मेवारी सै कि लाश की रे रे माटी होण लाग रही। हाँ। न्यू बोला, तू खामखा दुख मानै सै। हाँ। उस दिन मैं तने घड़ा कहूँ था, ठुआ दे, ना ठुआया। बोला, देखे, इतना ही मेरा धर्म सै, पर तने उस दिन मेरे ताई विधि बताई थी, आज विधि बता दूँ तने। अंतिम संस्कार, दाह संस्कार भी दो तरह हो जाया करे। अक लकड़ियां के माचे ताप में जलाकर भस्म कर दे, न फिर हो गया। और ना तो लकड़ी ना हो और कुछ हो, तो अग्नि का दाग लगा, कित्ते तो जला दे शरीर ने माड़ा मोटा, जला कर पवित्र दरिया में बहा दे। बोला, दोनों में तै कोसा काम कर ले। बोला, या वरुणा नदी बहन लाग रही, दाग तो इसके लाग लिया, चिता में पहले आग लाग ली थी, कई जगह जल गया माड़ा माड़ा, दाग तो लाग गया। अर या वरुणा नदी में बहावना बहावना है। बोला, तेरी तहमील में है, तेरे धोरे सै, मैं दूसरे का नौकरी करूँ, मेरा धर्म घटेगा। ये तो तन इसका मां गिरण, हर ना गिरेगी तो पाप लागेगा। इसका मां बहा दे ले, तेरा ने फ्रेम ड्यूटी। ओहो। तो उस रानी ने समझाए पाछे, फिर वा कौली भर कर ठाकर उस वरुणा नदी में लाश बहा दी। बह के चली, बेटे की आई थी, गेल गेल हो ली। ये नदियां का प्रवाह तो बहुत लंबा, किते थम्बा कोन्या। चलते चलते भूखी प्यासी दुख मां थी, ठोकर ला के पड़ गई। उड़े फिर विश्वामित्र ने मौका देख के ने सेठ का लड़का मार के गेर दिया उड़े। और नगरी मां आन के डूंडी पीट दी, बोला, भाई उड़े सती के भवन में डांड आ रही है, एक सेठ का लड़का खा लिया, अपने बालकां ने संभाल लियो भाई, कदे को मार माजा। तो जब बेहुदी भी कर दी। हाँ, बेहुदी भी कर दी। तो बोला, भाई, जेकर पहले हम तो नहीं देखे थे, गाम में बावला कुत्ता हो गया, बोला, ले आओ भाई उसने। मर जाए वाल्मीकि ने, बोला, कर। हाँ, बाहर ने भी गेरा होगा और मार भी देगा, बोला, उसका, बोला, टाँट खाली नहीं जाएगा। तो कालिया भंगी ने बुला के ले आओ, बोला, भाई। वो कालिया भंगी जब पूछ लेते हैं, आओ तलवार लेकर, जब राजा हरिश्चंद्र ने कहा, "आ जी, आप मेरे मालिक हैं, मैं आपका नौकर हूँ।" नहीं तो उसने बेरा था, थारी गेल भी इतनी सारी कहानी। बोला, "जी, मेरे को दो तलवार और मैं मारूंगा उस डांड ने।" बन के आगे का कारी चाल्या, हरिचंद छत्रधारी चाल्या, ले नंगी तेग कटारी चाल्या, मारूंगा उस डांड ने। यहाँ प्रश्न होया करते, पहले बुजुर्ग बता रहे थे। अक जब उसने न्यू कही ना, अक बन के आज्ञाकारी चाल्या, हरिचंद छत्रधारी चाल्या, बोले हरिचंद के छत्रधारी था, दादा तो उल्टी उल्टी बात करना रहा। पंडित जी से उदाहरण दिया था फिर, और बच्चा पानी पियो थे, लाडू धरया था, वो लाडू ठा गए और वो गंदा नाला था, नाली में गुर्रा दिया। बोला, "अरे ठा के ल्या इसने।" वो ठा लिया एक जना, मुंडे हाथ के हाथ ला पर क्या थे, पकड़ के ठा ले। बोला, "के सै यो?" बोला, "लाडू।" बोला, "फिर लाडू सै यो, खा ले।" बोला, "खा क्यों कर लिया, आब उतर गई।" बोला, "था तो राजा ही, पर जब आब उतर गई थी।" छत्रधारी ये था। क्या बात है, मैं भी उलझ रहा था। अच्छा। मैं भी उलझ रहा था, बार बार न्यू कह रानी, राजा, रानी, राजा। अरे थे तो सही है। राजा तो थे ही नहीं वो। ना थे, थे तो सही है, पर वो पावर ना रह रही थी। पावर कोनी थी। हाँ, रह रही थी। न्यू समझा रहा था पंडित जी। हाँ। बोला, "के सै?" बोला, "लाडू।" बोला, "ना, ये लाडू कोनी।" बोला, "लाडू सै।" हाँ। बोला, "हाँ, सै तो लाडू, पर खान का कोनी रह रहा।" अच्छा, उड़े भी आब उतर गई, हाँ। खान का कोनी रहा। बन के आज्ञाकारी चाल्या नंगी मारूंगा। खबर पटी काशी सारी ने, कुण खोवे इज्जत म्हारी ने, कलियारी ने क्रोध जगा लिया, क्यूकर इतना बोझ उठा लिया, बेटा साहूकार का खा लिया, जुल्म करे अन्याय ने, मारूंगा उस डाण ने। अन्याय ने। अन्याय ने। देख पंडित जी के तक में लाड़े देख रहे, कसा ये। अन्याय ने। हाँ, अन्यायी है। हाँ, हाँ। मारूंगा उस डाण ने। हवन में बाणी है। काशी खबर पटी काशी सारी, कुण खोवे इज्जत म्हारी, आ लिया थे। भवन में होनी आन बड़ी सै, डांड पड़ी सै पली पलाई, न्यू करे थे लोग लुगाई, माणस एक रोज का भाई, कित्ता होगा खान ने, मारूंगा उस डांड ने। ठीक है। मैं ना ठीक फर्ज तारे बिन, नौकर बन के काज सारे बिन। मारे बिन के तान बजै सै, छतरानी का दूध ले जा सै, खोटा माणस नहीं तजै सै, खोटी बाण ने, मारूंगा उस डाण ने। बन के आज्ञाकारी चाला, नंगी तेज कटारी चाला, हरिचंद छत्रधारी चाला, मारूंगा उस डाण ने। लक्ष्मी चंद गुरु, ओ हो हो। मैं ना ठीक फर्ज थारे बिन, नौकर बन के काज सारे बिन, म्हारे बिन के तान बजे से या ताली से। इसके मरण में ना कुछ हाँ, इब नहीं कुछ भी मरण में अंतर, चाल सकै ना जादू जंतर। लक्ष्मी चंद गुरु मंत्र पिट गया, गुरु का बोल जिगर में गड़ गया, जा छाती का ऊपर चढ़ गया, जगह नहीं कितै जाण नै। हाँ। मारूंगा उस डाणे। अरे यार, रोस रे सारा सब क्षमता मेरे यार। ये कह रहा मदद होगी कदे कहीं नहीं। याद तो पंडित जी के सारी कथा जर्रे जर्रा याद था सब कुछ। हाँ, गुरु का चेला हूँ, न्यू तो। गुरु अच्छा भाई। कौन सा उदाहरण के दे? सुर सिंह थे। अच्छा। हाँ। देववीर सुरता ये दोनों यारी थे, पंडित जी के भी यारी थे, लक्ष्मी चंद के। अच्छा। हाँ। तो वहाँ से जब यो उड़े तो उसने कहा ना, जब वो देख्या जाकर उसने मारण खातर तैयार होया, तो वो तो पहचान लिया, बोला, क्यों मेरी छाती पे चढ़ रहा, मैंने तेरा बोल पहचान लिया। तो जब उसने मारने के लिए तैयार हुआ तो विष्णु भगवान का सिंहासन उठ डोल्या। विष्णु भगवान बोले, रे नारद, मृतलोक मेरा भगत कति सता जा रहा भाई, घणा ता दिया। बोले, ये तो भाई सहायता करे, खोट कोन्या उसका, खामखा मारा उसने। तो वो तो उड़े पाछे तलवार पकड़ ली। अरे कौन सा? बोला, मैं नारद मुनि, विष्णु भगवान का मन, जहाँ भगवान का मन जा उड़े प्रकट हो जाऊँ। बोला, भगवान की इच्छा थी, मैं आड़े प्रकट हो गया। विश्वामित्र भी कहे? नहीं, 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 नारद मुनि। उड़े विश्वामित्र है। मैं सौ सौ पढ़ रहा हूँ कथा री लेख सारे, किसी की सुनी सुनाई बात नहीं कहता, गुरुआं धोरै पहले सुनी है, फिर पढ़ा लिखा आदमी हूँ। चलो, नारद था। घणे घणे पढ़ी हैं, मेरी बात हमको बहस लान तो मेरे धोरै लिए। ना, ज्ञान के करने कित्ते का कोई कहता हो जो। ये बात इसका मैं भरन ला रहा हूँ मैं, इसलिए मैं चैलेंज कर दिया हमने। था अंतर्यामी कोई। नारद मुनि थे। नहीं था। नारद खंदाया ही नहीं। नारद। अच्छा। आप आया है। पाछा है ना, सुन। आप आ गया। इब तू सुनते ले जी भाई, आज भी जागा। पर पहले मैं क्यों करे, क्यों कहूँ तो नहीं सुनता नहीं। अच्छा होगा। हाँ। वो ने कहला ना नारद मुनि, ना भाई, नारद मुनि कोई ना मानूं मैं। नारद मुनि के साथ पहले आने का राजपाट खो दिया, बोला, चक्कर में दे रे। वो उन्हें खंदा तू किस है? तो वह भी जर्रे जर्रे में है। उनकी जगह फिर भगवान विष्णु पकड़ ली। कौन सा भाई? विष्णु भगवान। बोला, ना भाई, सामने आ जाओ, बोला, पाछे देख। फिर वही बात हुआ जगह आली, पाछे ना उनकी वाल्मीकि जगह धीरा के सवर्ण जाति के। तो फिर काफी बहस लाई जब सामी आ गया भगवान। सामी आ गया, बोला, मैं ना मानता तू भगवान से। चतुर्भुजी रूप दिखा दिया, बोला, ना मानू भी। बोला, फिर क्यूकर मानेगा? बोला, भगवान में या बात सही, यो सेठ का लड़का मरया पड़ा है, इसने जिंदा कर दिया, भगवान कर सका और नहीं कर सका। वो तो भगवान थे, कर दिया। फिर उसने जब आकर भगवान ने बोले, रानी मदनावत ताईं, अक उसने रुक्का मारे अपने बेटे ने, उनने दो रुक्के मारे के रोहतास, तीसरे रुक्के में वो भी जिंदा होकर आ गया। फिर जच के कहा ना भाई भगवान, बोला, भाई यो विमान खड़्या त्यार, स्वर्ग में चालो। बोला, जी मैं क्यूकर चालूं, मेरा तो यो को महिष का कर्जदार, यो बदला ना होया, यो कह मन यो चालता हो जब बात बन सके मेरी ते। बोला, इसने भी, बोला, भाई चाल तू भी कालिया। बोला, जी क्यूकर मैं ना जा, के स्वर्ग से, काशी में इतने बड़े आदमी हैं, ये सारे के सारे कति चलते हो ना, सारी काशी, तो हम चलना ना, तना सी अपना राख तू स्वर्ग में। बोले, ना भाई, हम ना मंजूर, सारे ले चलना है। तो भाई, या बात थी, शॉर्ट में सुनाई है, फुर्सत में फिर सुनाई। हरिश्चंद्र ने पार उतारी काशी। बोल विष्णु भगवान की जय। इसके कथा के सुनने से मतलब अकाल मृत्यु नहीं होती, ऐसा भागवत महापुराण में भी लेख से। और ये उसकी धर्म में हार नहीं होती, उसके परिवार में खुशहाली सब कुछ रहती है। या कथा दम भी नहीं छोड़नी चाहिए। चलो बड़ा ठीक होया, पूरी होगी। बोल विष्णु भगवान की जय।